तीखिल चिआ लगदम, एम्है तीखिल चिअनन पत्तरकर आशीर्वाद चिके। जय सरना, जय प्राकृतिक। एम तीन प्रकार की फल चिअर की एम प्राकृतिक ही स्वभाव नेआ लगदम। एकासे प्राकृतिक ही स्वभाव रई, प्राकृतिक ही गुण रई, अन्ने एमा गे आशीर्वाद चिके चाला आयो एमा। चिके चाला आयो एमा। जय प्राकृतिक। जय चाला आयो। एम प्राकृतिक ही पुजारी आल ख़द्दम एमा गे होरमर गे प्राकृतिक ही शक्ति, ताकत, ख़ेख़ेल, अम्मे, मन्ने माल, झाड़ झंखाड़, पहाड़ पर्वत, नदी नाला, होरमिन ती प्राकृतिक ही आशीर्वाद चिअर की एम्है होरमर गे जीवन नू सुख चिके, शांति चिके, धन दौलत की बढ़ोतरी चिके, आपस नू प्रेम भाव रओ मन्ने एमा गे धर्मेस संसार एड़पन ती आशीर्वाद चिके। जय प्राकृतिक, जय सत प्राकृतिक चाला आयो, जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम। होरमा गोड़ लग्गा चिअक्को होरमर।